रामगोड़ी वालो। नंबर आयो 3000। नमस्कार दोस्तों, जय जोहार, एने जय आदिवासी। मारा भाष्यो, हिंगवा गाव मा राखीन इंदल बाबान कार्यक्रम मा इलाम राखलो होतो मारा भाष्यो। सांसारतीस सीताराम सरपंचन ढोल रामगुड़ी वालो आर्य परिवारन आई मारा भाष्यो। एने फुतरा बगवाई देदो इना हिंगवा गाव मा मारा भाष्यो। यो ढोल तुरण माव भेनी गइलो, एने फर्स्ट मा इलाम जीतीन लावलो। एने तुरण माव कती जोड़ा बुटी लावलो मारा भाष्यो। एने हिंगवा मावेन आकड़ी कर देदो मारा भाष्यो। एने फर्स्ट मा इलाम जीत लेदो 3000 रुपया। आर्य परिवारन ढोल सीताराम सरपंचन मारा भाष्यो भारी पड़ी ना हिंगवा गाव मा। तेरेन करता रामगुड़ी गाव वाला फिरसी कहणे बाजरिया कि मा पड़ो भाया चक्कर मा, नी आवे हमें टक्कर मा। मारा भाष्यो भारी पड़ी ना हिंगवा गाव मा, जो कि सीताराम सरपंचन ढोल रामगुड़ी वालो मारा भाष्यो। मोटे ने गोहरे वाजणे वालो रामगुड़ी वालो ढोल। राबू आर्य इना ढोलन नांबे हाते करीन चोस्टाड़ियो। एने हिंगवा गाव मा हिंदवा खेलाड़ी इना ढोलन नान काजे मारा भाष्यो। आसाराम किराड़े इना ढोल काजे चोड़ावणे वाळो छे मारा भाष्यो। तेरेन करता आसाराम किराड़े कहे कि खेल नहीं है ये बच्चों का और ये जलवा है रामगढ़ी वाले का। मारा भाष्यो, मोटे ने गोहरे वाजणे वालो रामगढ़ी वालो ढोल। हिंगवा गाव मा चमत्कार करियो, एने हिंगवा वाला करिया नमस्कार। मारा भाष्यो, रामगढ़ी वाला करिया चमत्कार, एने हिंगवे वाला करिया नमस्कार। एने फर्स्ट मा 3000 रुपया इनाम आप्या मारा भाष्यो। जो कि आर्य परिवारन ढोल खतरनाक जमाड़ियो आखिरात मोटे ने गोहरे मारा भाष्यो। चालू समझ इना ढोलन नान कसी काई रमकाई री।